आप मन बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमन बढ़िया। तो संगवारी हो, एदे चिंटू, एदे, एदे। तो संगवारी हो, अभी गाड़ी ला ही साइड रखे हन। अउ अभी आए हन ना, तो बाल वाल बिखर गए गाड़ी में, हवा में, है ना। तो अभी हमन जात हन नैला के मंदिर। बढ़ते रहिए, बढ़ते रहिए, बढ़ते रहिए। देख तो स्टेशन ला। सुन ना, चल ऐसे फोटो वैसे। ए चिंटू, देख ना बेटा, बाबू। इधर देख। बढ़ाइए, बढ़ाइए, बढ़ते रहिए, बढ़ते रहिए। रुकिए मत। सवारी को आगे या पीछे में ले जाके। वाह यार, कितना सुंदर। देख ना बेटा। हमन आए हन नैला के दुर्गा माता के दर्शन करे संगवारी हो। आते ही जब दुर्गा माता दिखिस ना, एमेर के लाइटिंग जन लगे हे दुर्गा माता, अउ इतना सुंदर, इतना सुंदर दिखत रहिस हे, एकदम रग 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 बरत रहिस हे। और ना, ये नहीं देखा तो क्या देखा, अइसे कहिथे ना संगवारी, बिल्कुल वइसने हे। मैं ह तो सोचत रहूँ कि चलो माता रानी सब एक ही होथे, का करे ल जाहूँ, ऐसे टाइप के थोड़ा सा मन में आत रहिस हे। अगर मैं नहीं आ रहितेंव ना तो मोला बहुत अखरतिस। जितना मैं ह मोबाइल में देखे रहूँ, मतलब अउ कई ठो चैनल में या फिर पेपर में भी आए रहिस हे, तो वो तो कुछ नो हे। एकर सामने में जब खुद से सामने से दर्शन करे हन ना, तो पता चलिस हे वो चीज़ के। अउ जब देखेंव तैसे लगत रहिस कि पूरा मोर जितना जान पहचान परिवार सब ला मैं बुला लूँ, ऐसे एकदम तुरंत अभी आ जातिस। डोरीमोन के गैजेट से एनीवेयर डोर निकाल के सीधा आ जातिस देखे बर, इतका पन मोर मन हो गे रहिस हे। तो जितना सामने से सुंदर दिखत हे, हो सकथे कि आप मन ला मोबाइल में नजर नहीं आए, लेकिन वाकई में ना एकदम बहुत सुंदर रहिस हे संगवारी हो। तो बहुत भीड़, बहुत भीड़। रात के भी उतने भीड़ रहिथे, दिन के भी बहुत भीड़ रहिथे पर्व में, है ना। तो कोई भी मंदिर में आप मन जाहा पर्व में तो भीड़ रहिथेच। तो ए मेर तो दूर दूर से यहाँ भी नैला में दर्शन करे आथे। अउ ए दरी मोर किस्मत रहिस हे, तो मैं ए दरी नवरात्रि यहाँ जांजगीर में ही मनाए हूँ। ऐसी बार मतलब ज़्यादा टाइम तक रुके ल नहीं देथे, ऐसे में भीड़ हो जी ना जाम। ए मेर आए के बाद ना बिल्कुल जाए के मन नहीं लगे, कम से कम 2-3 घंटा तो रुकेच रहा, ऐसे फोटो बना लो, एकर वीडियो बना के कैद करके याददाश्त बर रख लो, ऐसे मन हो गे रहिस हे। फिर निकलत गए हम, सब झन ला बराबर मौका मिलना चाहिए दर्शन करे। देखा मैया का मूर्ति, देखा आपने? मम्मी को देखा, पप्पा की मम्मी को? वहाँ बैठे थे पापा। हाँ। तो गाड़ी ला हमन थोड़ा से दूर में रख दिए रहे हन और फिर पैदल पैदल गे हन नैला में जेन दुर्गा माता बैठे ओला देखे बर। ओकर बाद फिर जाके फिर गाड़ी में आए हन, थोड़ा दूर में ही गाड़ी ला खड़ा करे ल बोलत हे, ताकि ओ मेर गाड़ी, एक तो इंसान के भीड़ है छे और गाड़ी के भी भीड़ हो जी ओकर वजह से। तो इतना ट्रैफिक हो गे रहिस ओ मेर, गाड़ी निकालत ले ना बहुत टाइम लगिस हे। ओकर बाद फिर ए दे देखो, अभी मेर ले ट्रेन नहकत हे, हमन ला जाना है कहाँ? पहरिया। तो पहरिया में कोन कोन रहिथा संगवारी हो, कमेंट करके बताहा। हमर तो एक झन संगवारी ह देखिस हे अउ देखे हो कई कमेंट आए रहिस हे, लेकिन बात बात नहीं करिस, सामने से आके बात करता तो हमू मन ला भी अच्छा लगतिस संगवारी हो। तो कोई बात नहीं, झिझक होथे कभी कभी थोड़ा से। तो फिर एती बर देखो, नारियल वगैरह, अगरबत्ती, पूरा पूजा के सामान हमन लिए हन। ओकर बाद फिर गए हन अंदर। और मैं का बतात रहूँ, हाँ, नैला के जेन मंदिर, मतलब दुर्गा बैठारे हे ना, तो ओहर रेलवे स्टेशन के पास में ही हे। और फिर इतना भीड़ हो गए, तो स्टेशन के आदमी मन भी आना जाना करना हे वो मन ला, और फिर दर्शन करे ला भी आथे, है ना। और हमन तो दिन के ही आए हन, रात के नहीं आ सके हन, काबर कि रात के अउ बहुत ज़्यादा भीड़ रहतिस। और रात के तो मैं देखते तो वही मेर बैठ जाते, वहीं से लगतिस मोला, काबर कि रात के लाइटिंग अउ अलग रहिथे, है ना। तो दिन में तो हो उतना सुंदर दिखत रहिस और रात के अउ कैसना दिखतिस। तो रात के हमन नहीं आ सकेन, सही बतात हँव। रात के आए के प्लानिंग रहिस हे, लेकिन हमन रात के नहीं आए हन, सुबह ही निकले हन। तो सबसे पहले नैला म दर्शन करे हन, ओकर बाद फिर पहरिया आ गेन। पहरिया म जीतू जी के दोस्त रहिथे, आप मन देखे हव, आके थोड़ा सा ओही मेर बैठे रहे हन। तो जस्ट नीचे में है मंदिर के। तो दुकान में थोड़ा सा बैठ के वेट करेन ओखर दोस्त के, ऐसे ओखर बाद फिर हमन ह आए हन मंदिर। तो अब मिल गए दर्शन माता रानी के संगवारी हो, इतना लंबा लाइन है। आप मन तो देखे हो, पूरा लाइन लगत जात हे। अभी हमन ह करीबन वही सुबह के निकले हन हमन ह 10 बजे, मान लो अगर निकले भी हन, है ना, 11-12 बजे, और मतलब सुबह के ही समय है कही देवा, सुबह से तो इतना भीड़, और फिर अभी अउ आतेच हे, लाइन लगते जात हे, और ऊपर से कई झन मन भुइयां नापत भी आत हे। अभी मंदिर के परिक्रमा करबो हमन ह। पसीना पसीना हो गया यार मैं। मोर बाल ला देखना कैसे बिखर गए एकदम। बांध लेथों जी, है ना? और टीका वगैरह लगाए हन, ओकर बाद फिर चिंटू ल कहे नहीं लगाओं कहिके भागत रहिसे, तो मैं अउ जीतू जी लगा लियन टीका। ओकर बाद फिर आथन शंकर भगवान अउ पार्वती के दर्शन करे। अइसने है चंदरपुर में भी है बड़े वाले मूर्ति। हाँ। यहाँ ना शंकर भगवान है, यहाँ पार्वती माँ। की मॉम है। पप्पा की मॉम है। हाँ, एक तरफ नंदी महाराज और एक तरफ शेर। हाँ। हाँ। तो नंदी महाराज ना शंकर भगवान का सवारी है और ना शेर ना पप्पा की मम्मी का, दुर्गा माता का, ठीक है? दुर्गा माता सवारी करती है ना शेर में। और पापा किस पे सवारी करते हैं? मूसक राज में। मूस की सवारी करते हैं वो। तो संगवारी हो, हमन अभी पहरिया के मंदिर आए हन। सबसे पहली नैला के ला देखे हन और इतना मस्त। बढ़िया, सुबह सुबह मस्त है, एक नंबर है। आप मन तो खुद देख के जान जो है ना कि कितना सुंदर रहिसे। बिल्कुल। और यहाँ लाइन लगे हुए है, बहुत बड़े लाइन है ओदे। ये मेर छोटे से दुर्गा माता के मंदिर अउ रहिसे, तो ओहू म आगे हन दर्शन करे संगवारी हो। अउ मैं हा कौन सा साड़ी ल पहिनव ऐसे कहिके मैं हा बड़ा असमंजस में हो जाथव कोनो डहर जाए से पहली। अउ मंदिर में जेन टाइप के साड़ी पहनना चाहिए, वो टाइप के साड़ी अभी मोर पास, मतलब, अउ साड़ी ह यहाँ है अउ अउ साड़ी ह उहाँ, है ना, तो दोनों जगह ही रखा है। तो जेन भी साड़ी रहिस, ओही में से एक ठो ल पहिन लिए हों। अउ दूसरा ल मैं जीतू मेर पूछत रहे कि कौन सा पहिनव ऐसे करके, तो कहिथे, "ओहीच ओही ल पहिरथस, जेला नहीं पहिरेस, तेन मन ला पहिर, नहीं मन ला काबर नहीं पहिनेस," ऐसे करके। फिर ए वाले ल पहिने हों। और फिर अब जाए के टाइम होथे, तो जात जात जेन भी चीज़ पसंद आ जाही, ओला लेबो। और लइका के खिलौना एदे रखाए, देखो फुग्गा, तो फुग्गा ला भी लेही ओखर बर, मैं मत ले ऐसे कहत रहे हों, तो फिर भी ले लिसे, तो ले, अब लइका मन बर कैसे करबे, लेहे ल पड़थे। तो चलो, अब जात हन नीचे डहन बैठ के आराम से, जेन मैं ह लिए हों खाए बर का चीज, मटर तले वाले, ओला खाबो, है ना, बैठ के। तो ओखर से पहली अभी अउ एती बर मूर्ति, बड़े बड़े मूर्ति बने हे, ओती बर जात हन। का के मूर्ति है, आप मन ला मैं दिखाहूँ। ओखर से पहली टीका लगात हे मेरा, तो टीका लगवात हन। अब मोला टीका लगवाना कतना पसंद है, एला तो आप मन जानतेच हो, जेन मन ह हमेशा मोर वीडियो ल देखत हो। जब भी पारी आथे टीका लगाए के, तो मैं बड़े बड़े टीका लगा लेथों संगवारी, मोला बहुत अच्छा लगथे टीका लगाना। तो फिर चलो, अब आगे की ओर बढ़त हन और दिखात हन आप मन ला इतना बड़े मूर्ति, शंकर भगवान, इतना बड़े मूर्ति बने हुए हैं। ये क्या पकड़े, उसको दिखा दो। राक्षस, बैड लोग, बैड लोग का सिर काट देते हैं भगवान जी, है ना। फिर इधर देखो बजरंग बली, जय श्री राम बोलो। जय श्री राम। जय बजरंग बली। जय बजरंग बली। हाँ, तो एती बर बजरंग बली के मा आगे हन, देख सकते हो, मतलब ना, शुरू में एक एक साइड बजरंग बली के और शंकर भगवान के बड़े बड़े मूर्ति बने हुए हैं। ओकर बाद फिर आगे मा माता रानी के मंदिर बने हुए हैं। ठीक संगवारी हो, तो कैसे लगिस मंदिर, आप मन कमेंट करके जरूर बताहा। मोला बहुत अच्छा लगिस हे। देख सकते हो, व्यू दिखात मैं आप मन ला, पूरा पेड़ पौधा हरा हरा अच्छा दिखत है ना। तो चलो फिर अब चलथन नीचे। आधा रास्ता में हमन बैठ गए हन, ओती ले आए हन, अउ एदे बैठे के बने तो इधर बैठ गए हन। अउ मैं ना मटर लिए हूँ, तेला दे जीतू जी टेस्ट करके बतात हे, ज़्यादा अच्छा नहीं लगत हे, लेकिन मैं ह एखर वजह से लिए हूँ कि बचपन में मैं ह पहली या दूसरी कक्षा में रहे हूँ ना, तो ना ऐसने बेचे दुकान में मटर, तो मोला वही याद आ गिस हे और मोला उस समय बहुत टेस्टी लगे। तो चलो फिर टेस्ट करके देखथन। चिंटू तो अच्छा है बात है। सभी अच्छा लगता है। अच्छा तो लगत है। बढ़िया तो हे। चलो खा लेन, ओकर बाद जाबो। बादर भी करे हे। अउ यार पूरा जंगल टाइप के, देखो पूरा पेड़े पेड़, पेड़े पेड़ दिखत हे। बाद में।